सब काय के जोहार। आज बहुत दिन से जनजातिकरण के लागिन एसटी माटी पट्टा और बागान के हाजरा बढ़ाई के लागिन बहुत माने आवाज उठाते हैं और बहुत आवाज एखने भी उठाते हैं और हले भी सरकारे देबो काहेला, किंतु देख ले नाए पारात। এটাকে লাগিন অলপ বেয়া লাগিলা। এবার যদি एसटीटा और माटी पट्टा जोनटा हमनी के आदिवासी के अधिकार है के ना, ओगला दे दिले माने राइजे बहुत माने बहुत ভাল পাবে আর बहुत माने जीवन में একটা শান্তি महसूस করবেন। তো সরকারে কি কারণে নাই দেছে, ওটাই কোনো বার্তা কাহেকে নাই পারাছে। और जितना हमनी के आदिवासी दादा मन है, उमन बहुत भल काम करत, देख के भल लगा थे। हमनी के प्रार्थना है जाते एक दिन निश्चय हमनी हासिल करे करबोई।